चोली के चीज जब दल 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 की डाल साया तकिया के हाथ दोनों मलकी फेंके जब खुदारा छटक गइल बा फेंके जब खुदारा छटक गइल बा आदेला भला पर दोनों लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा जितना लोग मन हिलावे उतने सब पैसा लुटावे सभे रहे अपना मुंडा में आके बदन सुघरावे जितने लोग मन हिलावे उतने सब पैसा लुटावे सभे रहे अपना मुंडा में आके बदन सुघरावे पाजा में धके पटक गइल बा पाजा में धके पटक गइल बा आदेला भला पर दुनु लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा भोजपुरी गाने अजय चंदेश्वर न माने नाचे जाहू बरताने पीके बोले अमने जी बजा दो ना भोजपुरी गाने अलबेला पदिलवा खटक गइल बा अलबेला पदिलवा खटक गइल बा आदेला भला पर दुनु लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा चोली के चीज जब दल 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 की डाल साया तकिया के हाथ दोनों मलकी फेंके जब खुदारा छटक गइल बा फेंके जब खुदारा छटक गइल बा आदेला भला पर दुनु लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा लटक गइल बा ढोड़ी में पनटकिया अटक गइल बा डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौड़ा दाना।